नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करतनी रुआ सब ठीक ठाक होखा भैया और मऊ ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके एकदम हुरदंग होली गीत। दिल से बताओ भैया कि अगर नया म्यूजिक बनवा के या बढ़िया तरीका से गायकी कर देतानी तो गाना 100% ब्लास्ट करी होली में भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कर लिया। लेकिन मैटर शुरुआत करे से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकांत नहीं खे मिलत, या आपके मन पसंद के मैटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। हम हर तरह के सॉन्ग राइट करीला। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, चाहे निर्गुण गीत, सीजनली कोनो प्रकार के गीत रुआ लिखवाओ खोखे बेहिचक रुआ संपर्क कर सकीला। डिस्क्रिप्शन में हम अपन नंबर दे दिले बानी। और आज के गाना देखी कैसे गाओगे बाटे, बहुत मस्त मुखड़ा लिखले बानी। मुखड़ा बा देवर बौराइल कर बुद्धि बा हेराइल, राजा होली में बवाल कइले बा देवर बौराइल कर बुद्धि बा हेराइल, राजा होली में बवाल कइले बा, जियल बुझ काल कइले बा भीतर लाले लाल कइले बा। हाँ, जियल बुझ काल कइले बा भीतर लाले लाल कइले बा देवर बौराइल कर बुद्धि बा हेराइल, राजा होली में बवाल कइले बा, जियल बुझ काल कइले बा भीतर लाले लाल कइले बा। तो भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बेहिचक रुआ संपर्क कर सकीले हमरा व्हाट्सअप नंबर पर। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवाओ खोखे, चाहे नया म्यूजिक बनवाओ खोखे, बेहिचक रुआ संपर्क कर सकतनी भैया। आ वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आए लोग हम तो रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।